भाभी। हाँ मीत। मन्नै सारा देख लिया, पिंकी कित जा री है? लिकड़ ली वा तो इस घर तै, उसके भाई धोरै गई। उसके भाई धोरै गई? और? मेरे तै किमे जिक्र भी नहीं छेड़ा उसने, उसके भाई धोरै जाऊंगी। तेरे तै के, वो तो मेरे तै भी कोनी बता के गई। उसनै तो बस उसका अपणा भाई भाई दिखै है। आपां के लागें उसके, जो अपणे तै बता के जाएगी? वा इसी तोते की ढाल समझाई थी मन्नै, अक किमे भी घर में इसा काम ना करै जिसतै कलेश होवै। फेर उसनै तो एक भी कोनी सुणनी, वो तो इस घर में कलेश करवा के राजी है। के के समझाऊं उसनै? तू तू के, मैं भी छक ली उसनै समझा के, उसकै तो एक नहीं लगती। तो इसका के करया जावै, नू बता, करया के जावै? करणा के है? और नू कह्या करै हैं, लातां के पूत बातां तै तो मानदे नहीं। उसका तो बस एक मोगरा ठाणा पड़ैगा, उसे का काबू में आवेगी। सही कहै भाभी तू, मांगै उसके हाड मसाला। कई बार समझा ली मन्नै, पर वा मानदी कोनी। इब तक तो मैं नू सोच रहा था, कोई बात नहीं, कोई बात नहीं, खामखा क्यां नै नू कह देंगे भाई जाण बूझ के पीटै है। पर असल में वा चाहवै नू है, अक उसके दो चार लागैं, ऊं तो उसकै अकल होणी नहीं। यो काम तो तन्नै बहुत दिन पहलां कर देणा चाहिए था। अर तू मन्नै नू बता, किसकी दाब मानै तू? बाबू की? बाबू नै तो मैं आप सह लूंगी। बाबू की दाब थी? बाबू डीसी लाग रहा है, गलत बात का बाबू साथ देगा तो बाबू नै सुणा दूंगा। मैं नू कोनी दबता हूँ। ठीक है, दबिए भी ना किसे तै। अर ले, आगी महाराणी, सह ले तू इसनै। आजा उरले कानी आजा पहले तो। क्यों? कित गई थी? मेरा भाई अस्पताल में दाखिल हो रहा है, तो उड़ै गई थी। फिर तू म्हारे तै बता के भी जा सकै थी। मैं बाबू तै बता के गई थी। बाबू तै बता के गई? हम हैं कोनी के इस घर में? म्हारे तै बताणा जरूरी भी कोनी समझा तन्नै। मैं के करती, मन्नै अचाणचक जाणा पड़ गया। मेरे भाई की तबीयत घणी खराब हो रही थी, कोई संभालण आला भी तो कोनी। सुण, ये भाई के बहाने करके ये गुलछर्रे उड़ाण की जरूरत कोनी है। सीधा सीधा बता दे, इस घर तै तेरा जी उब रहा हो तो। या उल्टी बात ना मारै। ले बार हर दूसरा दिन बोला मेरा भाई बीमार है, मेरा फलाणा बीमार सै। तू भगवान आगै जोतबत्ती लेके मूधी पड़ के नुए कह दे, एक बार मुंह से ठा ले, तेरे टंटे खत्म हो जाएंगे। फिर थम मन्नै नू बता दो, मेरे भाई का मेरे तै सिवा है कौन? अरे तेरै इस घर में कोई कोनी दिखता के? इस घर में भी तो होंगे। उनकी तो तन्नै कदर कोनी है, तन्नै उसकी बिगानी कदर होगी। वो घर तेरा छूट लिया। पाणी सिर तै ऊपर जा लिया, लगाम लगा दे इसकै, अर नहीं मेरे पै बर्दाश्त कोनी होवै या। घर में बाबू बड़ा है, मैं बाबू तै पूछ के गई थी। बड़ा तो है, उम्र में बड़ा होगा। अरे मन्नै नू बता दे, तू मेरे ब्याही है अक बाबू के? तेरे किमे शर्म लिहाज है कि नहीं? तू नू सोच ले, तू कहण के लाग रहा है, के बोलण लाग रहा है तू? अर ब्याही तो मैं तेरै आ रही हूँ, या तो तन्नै भी बेरा है। कुछ तो सोच समझ के कह लिया कर, तू कहण के लाग रहा है? बाबू है वो मेरा। अरे एक बात बता दे, ये सारी बुद्धि तेरे में है, राम नै सारी अकल तेरे में भर रखी है, अर तू जो हरकत करण लगी, तन्नै तेरी हरकत कोनी दिखदी? मन्नै के हरकत कर दी? एक मेरे भाई का ही तो बेरा लेण गई थी मैं। थम एक काम करो, थारे पै नू नी देख्या जांदा नी मेरा भाई, तो मेरे भाई नै जहर की गोली दे दो, मर जाएगा वो। ना तो उसका दुख मेरे पै देख्या जावैगा अर ना थारे ये ताने सुणने पड़ेंगे मेरे। हम क्यों दे आवां जहर की गोली? तू दे अपणे हाथ तै, अर म्हारा लागैं के हो? अर सीधी बात, तेरे भाई के चक्कर में तन्नै इस घर में कलेश कर राख्या है। चाहे तो अपणी हरकतां सुधार ले, नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा। जिसी तेरी सोच है ना, तेरे तै बुरा कोई हो भी नहीं सकता। अच्छा, मैं बुरा हूँ तेरे खातर, अर ये सारे बिगाने तेरे खातर अच्छे हो गए। फिर तू बातें इसी कर रहा है। अरे तू नहीं एक बात नहीं मानती, तेरै कई बार समझा ली, एक बात बता, तेरै माननी है कोनी के कोई बात है? हैं? बिना बोले तो गई तू। और मार, हैं? और मार। बिना बोले के तू गई। तेरे तै कई बार कह रहे, तेरे हाड मसाला मांगै हैं ये। अर तन्नै एक बात नहीं माननी। अर जे इबे भी दोबारा ये हरकत करी नी, तोड़ दूंगा तेरे हाडां नै। बहुत समझा लिया मन्नै तू। ना, ना, फिर के कर रहे हो? हैं? शर्म नहीं आती थमनै? बाबू, इसकी हरकत कोनी दिख री तन्नै? अर मन्नै नू कहण लग रहा, शर्म कोनी आती। क्या हरकत कर दी इसने इसी? बाबू, बिना पूछे घर तै चली गई। कड़ै थी, कड़ै नहीं, हमनै के बेरा? कौन कहा बिना पूछे गई थी यार? मेरे तै पूछ के गई थी। तो बाबू, एक बात बता दे, मेरे तै बताने का कोई फर्ज नहीं इसका? जब तू घरां नहीं था, तो मेरे तै कहेगी के बिजली पड़ गई। बाबू, मैं तो थी घरां, मेरे तै बता देंदी, मैं तो थी। बड़ा तो मैं हूँ घर में, जो मन्नै कहेगी तो क्या हो गया? बाबू, इसकी शादी लेके तन्नै या बिगाड़ दी है। अर सीधी बात है, इब तो या बिना बताए गई है, अर कड़ै रुकी है, कड़ै नहीं, मन्नै इस बात का के बेरा? तड़कै लोग के के बात कहेंगे, उनकी कौन भुगतेगा? समाज में मुंह तो मन्नै दिखाणा है। तू सारा दिन घरां पड़्या रहै है, तन्नै किस तै बात करनी, किस तै तन्नै मुंह दिखाणा, किस तै तन्नै जवाबदेही होगी? अच्छा, मैं समाज में ही नहीं रहंदा। एक तू काल का रिंगट, तू समाज की बात करण लाग गया। ये मेरे धोळे धूप में कोनी हो रहे, ये समाज में रह के हो रहे हैं। बाबू, इब तू देख ले, यो किसे किसे भळम लगाण लाग रहा मेरे पै। एक बाहण नै अपणे भाई तै मिलण खातर देख ले, के के सुणनी पड़ै है। हमनै के बेरा, तू तेरे भाई नै मिलण जावै है, के बेरा कड़ै गुलछर्रे उड़ावै। अर सुण बाबू, पड़ोस में म्हामें सारी सुणां हां, लुगाइयां में बात चालै है, अक इनकी छोटी बहू बेरा नी कड़ै ठावै बैग, बस चलती बणै है। शर्म तो म्हामनै आवै है बाबू। अर वा सही कह्या बाबू, तेरे सिर के बाल धोळे हो लिए, अपणा तो घरां बैठ्या है, बाहर तो म्हामें जावां, सुणां तो म्हामें हां लोगां की। तम समाज में मुंह दिखाण की करो हो। उसकी बिचारी की तुमने जिंदगी खराब कर दी, मासूम की। गरीब घर की है तो क्या हो गया, आखिर है तो इंसान। तुम उसके गेल इसा व्यवहार कर रहे हो, इसा तो कोई जानवरां गेल भी नहीं करता। बाबू, जिसी उसकी औकात है नी, नुए रख रहे हैं, अर नुए रखांगे। थोड़ा जिस किसे नै पेट भर खाणा मिल जाए नी, वो नुए बखरे करै घणा। बेटी, औकात तो थमने मेरी भी दिखा दी मेरे तै। मैं थारा बड़ा, मैं इसका जामणिया, इन्नै मेरी लिहाज नहीं राखी, तो उस बिचारी गरीब नै क्यूकर राखोगे थम ठीक? ये तो मन्नै दिखण लाग रही है। बाबू, औकात दिखाण नै सूली पे कोनी टांग रख्या है, तू तो वो खामखा के वो ताने मारण लग रहा बस। मैं कोई तो मौका छोड़ दे कर मन्नै सुणाण का। मैं ताने मारूं? और के? ये सूली तै कम है? एक घर में किसे के लिए जुल्म होंदा हो और उसके बारे में न्यू कह दे, बेटी न्यू नहीं करया करदे, वो बुरी बात तो कोनी। के जुल्म कर रख्या है बाबू म्हामनै? किमे इसके भलाई खातर सिखांदे होगे इसनै, टेम पे उठणा, टेम पे नहाणा, टेम पे खाणा, टेम पे पीणा, अक ये भी म्हामनै जुल्म कर दिए। डांगर तै भी प्यार तै सिखाओ नी, वो भी सीख जाए। थम तो इस पर डांगर तै भी बुरी तरियां लठ बरसाओ, मार पिटाई रोज की रोज, न्यू ताड़े जाओ इसनै। कौन सी भलाई है या? सीधी सी बात है, जे म्हारी मानेगी तो ठीक है, अर नहीं मानेगी नी तो नुए ठोकरां पे लेवांगे, अर नहीं म्हारा घर तै लिकड़ जाएगी। बाबू, सीधी बात सै, मेरे तो एक बात नहीं समझ में आण लग रही। तू भूखे नंगे घरां की, उसकी तो मेर लेण लग रहा है। ईब तो तू बड़े बड़े लेक्चर देता, मैं समाज में बैठणिया, समाज में उठणिया, तेरा जाम्या होया, तू तेरे बेटे की किमे कदर ए नहीं करता, तो मेरे तै कदर की क्या उम्मीद रखै है? तू सारी मेर उसकी ले है। तू मेर लेण की बात करै है, मेर उसकी मैं न्यू लेऊं भाई, मन्नै उसमें कोई कसूर नहीं नजर आया इब ताईं। मन्नै जितनी गलती देखी, थारी ए देखी है। सारा खोट बाबू तन्नै म्हारे में दीखै है। बेरा नहीं उसनै के घोल के तेरे तै पिया दिया, तन्नै तो बस उसकी बात लागै साची अर मेरी लागै झूठी। बाबू, तेरे तै पहला कई बार कह लिया मन्नै, मन्नै इसा लागै है तू इस घर में रहणा ए कोनी चाहता, अर जे तेरा इस घर में जी नहीं लगता नी, तो अपणा ठिकाणा कोई और टोह ले, सीधी बात सै। दीख गया छोरे का ढंग, न्यू तो सुधरै कोनी यो। वो कह कहा था उसनै, कागज तैयार कर दिए होंगे, ये न्यू मानै कोनी, अपनी आली करनी पड़ेगी। अब जा भाई। अमित, जमा सांझ कर आए, के बताई? के बतानी थी? कुछ नहीं बताई, डॉक्टरां तो हाथ खड़े कर लिए। हाथ खड़े कर लिए? इसा के हो गया? होना के था, ये तो घर में इसा पेटा ल्या दिया जिसकै कदे कोई फल नहीं लागना। या माँ नहीं बन सकती कदे भी। माँ नहीं बन सकती? हाँ। देख, ये तो अपना छाड़ा गट गया। ये तो गट गया। ये मेरी सुन बात, इसका बंदोबस्त करना पड़ेगा किमे। इब इसका के बंदोबस्त करें? बंदोबस्त करें तो किमे बीच में बाबू अड़ जा है, बोले, या तो गरीब सी है, या तो फलानी है, ढिकड़ी, इसने किमे ना कहो, वो इसकी शादी ले लेके मेरा जीना हराम कर रहा है। तो बोला हो रहा है, आपां इसा काम करांगे, सांप भी मर जाएगा और लाठी भी नहीं टूटेगी। बाबू धोरै रहंदे ही कोनी जब आपां यूं काम करांगे। कड़ियां बाहर भेज देंगे बहाने सिर बाबू ने, और आपां कुछ ना कुछ तो इसका बंदोबस्त तो बांध के छोड़ांगे। के बंदोबस्त बांधै, मेरे स्यामी आ जाए, सही बताऊं, इसकी शक्ल तै ही मन्नै घिन आण लगी। के करूं मैं? करना के है? टपा दे इसका टापू सा। क्यूकर? क्यूकर? इतना समझदार है, तन्नै न्यू भी बेरा। मेरी सुन बात, चाहे तो इसने जला दिया, अर चाहे इसने घर तै बाहर कर दिया, दो रास्ते हैं। तो नू बता दे, तन्नै सबसे बढ़िया कौन सा लगता है? मैं तो देख सीधी बता, या घर तै आपे लिकड़ जाए नी, तो शांति हो जाए घर में। रे, या कोनी लिकड़ै, यू छाड़ा गड़ रहा है। या कोनी लिकड़ै। तो या के बात कहन लाग रही है इसते? ये अच्छी सिखान लाग रही है। और मैं इस घर में ब्याही आ रही हूँ तेरे, भाज कै कोनी बड़ी थी जो तू इसी इसी बात कहन लाग रहा है। तो नू बता दे, तेरा इस घर में रह के करूंगा के? जो डॉक्टर ने की बात तन्ने भी सुनी होगी, और तन्ने सारी उम्र सिर पे बिठा के नाचूं? फिर तन्ने आधी बात बताई, तन्ने पूरी बात क्यां तै कोनी बताई तेरी भाभी तै? के पूरी बात? अक मैं माँ बन सकूं हूँ। इलाज करवाणा पड़ेगा मेरा। इलाज करवाणा पड़ेगा, बस ये रह गए। अब डॉक्टर के फूक के जावां पीसा, तेरा इलाज पड़ेगा। म्हारे पै कोनी डॉक्टर के चक्कर मारे जांदे। और दूसरी बात, जो ये पीसे लागेंगे, कड़े तै ल्यावांगे, ला देगा तेरा भाई? आए बेबे, तू तो एक लुगाई है, अर एक लुगाई लुगाई नै समझे करै, अर तू इसी इसी बात करण लाग रही है। समझ रखी है, घणी फालतू की च्यां च्यां तो करै ना मेरे आगै। आए बेबे, मेरा ही तो जीणा दूभर कर राख्या थमनै, अर मेरी ये बात च्यां च्यां लागै थमनै। दूभर करणा तेरी के नाड़ पे जुआ धर रख्या हमनै, आ तो किसे काम की कोनी, एक मकोड़ा तक नहीं जाम सकदी। इसतै तो अच्छा मेरे देवर का दूसरा ब्याह तो कर दूंगी, कम से कम मेरी घर की बेल तो बधावेगी। आए, मेरे जिंदे जी तू इसका दूसरा ब्याह करण की सोच रही है? ए मेरे दिल पे के बीतेगी, मेरी आत्मा के रोवेगी? ए एक बात बता, तो सारी जिंदगी मेरी छाती पे छड़े जुनू गडी रहेगी के? मतलब, मेरे मन के जो अरमान है, मेरी जो इच्छा है ना पूरी होने दिए। मन्नै भगवान पे पूरा भरोसा है, आज नहीं तो काल भगवान अपनी जरूर सुनेगा। सीधी बात सै, जो मेरी भाभी नै सोची है नी, या सही ए सोची होगी दूसरे ब्याह की। कम तै कम मेरे घर में बालकां की किलकारी तो सुनेगी। देख, मेरे जिंदे जी तो मैं तेरा दूसरा ब्याह होण कोनी दूं। जे इसी बात सै नी, तो आज तू ए जिंदी नहीं रही घर में। भाभी, तेरी बात सही है, जब तक या रहेगी नी, या मेरे घर में बसण नहीं दे। तू भीतर तेल की बोतल ठा के ल्या इसनै। अरे, एक बात तन्नै राजी राजी कहूं था, तू चली जा इस घर तै। ले। फिर तू मानी नहीं। देख, मन्नै फिर इसको ऊपर। मैं नहीं जाऊं, मैं चली जाऊंगी। ना, ना, तू मुंह कोनी मानने दी, तू जाओ, मैं चली जाऊंगी। मन्नै छोड़। तू के सोचे थी? तू के सोचे थी? मन्नै नहीं चलाना। तू के सोचे थी? मैं छोड़ दूंगा। अरे पापी नीच, जो तू मेरा पैदा नहीं होंदा तो मेरा उसे में सबर था। थम इस पे इतने जुल्म करके छिके कोनी इस पे। आज इसने जला के मारोगे। सोच लो, ऊपर आले की लाठी में आवाज नहीं है। बाबू, इसमें सोचना के है? नू बता दे, इसका इस घर में करना के है? या इस घर की बेल तो चला नहीं सकती, तो सारी उम्र मैं छाती पे ले इसने कुकर ढोऊंगा? अरे बाबू, घर तै जांदी कोनी, इसने मौका दिया था मैंने, अक शांति तै घर तै लिकड़ जा, फिर इसने मेरी बात मानी कोनी। अब तै न्यू बता, जो पुलिस केस हो गया, उसमें तेरे गेली और इस पूनम गेली के बनेगी, यो हिसाब नहीं लगाया था हमने। बाबू, ये पुलिस केस आले भी तुम हमने धमकी जाए ते दे है, अक तू इसकी मेर में आवे है। मेर? मन्नै अपनी आंख्यां तै देख लिया, मैं नहीं आंदा तो थम इसका कर देंदे अंतिम संस्कार इब तक के तो। बाबू, इब तो तन्नै बचा ली, और जे इसने आगे अपनी जिंदगी जीनी है नी, तो तू इसने अपने हाथे घर तै बाहर काढ दे, तो इस खातर भली रहेगी, नहीं मैं इसने इस घर में रहण नहीं दूंगा। इस घर तै या नहीं जाओगी, इस घर तै जाओगे थम। क्यों? हम क्यों जाओगे बाबू? थम, मैंने थारा इसका इंतजाम कर दिया। ये कागज क्यां के हैं? ये हैं थारे इस घर तै बेदखली के। बाबू, तू अपना बालकां गेल नू कुकर कर सके है? देख, या बिगानी जाई खातर तू अपने बेटे ने बेदखल करे है। बिगानी जाई तो या भी है, मन्ने तो सारे प्यारे हैं, तै भी प्यारा था, या भी प्यारी थी, या भी प्यारी कुकर होएगी। थमने इसके गेली के बैर है भाई? बाबू, मन्ने नू बता, मन्ने इस घर में के कमी छोड़ रखी है? बालक दे रखे, घर सांभण लाग रही, तो इसमें इसी के बात है जो तू सारी इसकी छाती पर है? तन्ने बालक दे दिए घर में, या भी बालक जाम देगी। थमने तोड़ है, किसे के देने हैं, उधारे ले रखे हैं बालक। कुछ कोनी जामे है बाबू, या बांझ है। एक गुण बता दे मन्ने, अक भी इसने घर में रख ल्यांगे। और बाबू, छूटण दे पैंडा, लिकड़ जाण दे इसने। मेरी बात सुन बेटी। मनहूस घर तै जावे है बाबू। सीधी सी बात है, इस घर तै या नहीं जाओगी, थम जाओगे दोनों। बाबू, सोच ले थोड़ा सा। सोच लिया भाई, इससे पहला मैं धक्के मार के तुमने घर तै काढूं, अपने आप चले जाओ। बाबू, ये जुल्म ना करे, मैं किस जगह रहूंगा? बाबू, मन्ने घर तै ना काढे बाबू। तुमने वो जुल्म नहीं देखे जो इसके ऊपर गुजारे तुमने। निकल जा मेरे घर से। ना बाबू, मैं इस घर तै कोनी जाऊं बाबू, घर तै ना काढे बाबू। जावे क्यूकर नी, मैं देखूंगा तुम्हें क्यूकर नी जावे तैं। बाबू, बाबू, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, इस तै कुछ ना कहो बाबू। मैं ही सबसे बड़ा कारण हूँ इस घर में लड़ाई का, मैं इस घर ने छोड़ के चली जाऊंगी बाबू। बेटी, इनने इतने जुल्म करे तेरे ऊपर, फिर भी तो इनकी मेर लेवे। बाबू, इनकी गलती के है, मन्ने नू बता। इस घर सारी में गलती एक रखी है इन्हें। इस घर में मैं बालक नहीं दे सकती, मैं करूंगी के याड़े? बाबू, खुल गई मेरी आँख, समझ गया जो तू मन्ने समझाना चाहो था इतने दिन तै। फिर मैं बाबू समझ नहीं पाया था, मेरे पै गलती होगी बाबू। हाँ बाबू, मन्ने माफ कर दे। गलती होगी। हमने माफ कर दे बाबू, आज पाछा अपना कोई शिकायत का मौका नहीं देवांगे। भूल गया था बाबू मैं, अक बड़ा के सम्मान के होवे है, बड़ा की इज्जत करना के होवे है। मैं तेरे आगे बाबू ऊंची आवाज में बोल्या बाबू। मेरी तो कोई बात नहीं जो मेरे गेली करी, माफी इस पे मांगो जो इस बिचारी पे तुमने इतने जुल्म ढाए। पिंकी, हो सके तो मन्ने माफ कर दिए, मेरे पे गलती होगी जो मैं इसे पाप करूं था। हाथ ना जोड़े, मैं मानू हूँ गलती होगी तेरे पे, पर इसका यो मतलब नहीं है तू मेरे आगे हाथ जोड़ेगा। बेटी। बाबू, मन्ने माफ कर दिया है, इब तू भी माफ कर दे, इन्ने अपनी गलती का पछतावा है बाबू। मैं किसे ने माफ नहीं करता, मन्ने यो घर तेरे नाम करवा दिया और ये बेदखल करवा दिए। तू रहेगी इस घर में, ये जावेंगे। ना बाबू, तू मन्ने बेटी माने है, बहू कोनी मानदा। मैं तेरी बेटी के हिसाब ते कहूँ, इन्ने घर ते ना जाण दे बाबू। बाबू, जे तेरी या इच्छा है नी कि भाई हम बेदखल रवां, तो बाबू हमने इस चार दीवारी ते बाहर ना काढे। मैं इस कूण में बैठा रहूंगा, इस कूण में बैठ के खा लूंगा, रह लूंगा। मैं तन्ने कदे शिकायत का मौका नहीं दूंगा। और मन्ने कुछ कोन चाहंदा बाबू, तन्ने बेदखल कह्या नी मेरे ते, तो मैं बेदखल ही रहूंगा। बस मैं बाहर फिरूंगा धक्के खांदा बाबू, तो तेरी पगड़ी उछलेगी। और मैं नहीं चाहता मेरे बाप ने जो इज्जत कमाई है, वा पगड़ी न्यू उछल जाए। मैं इस कूण में पड़ा रहूं बाबू, तन्ने कोई शिकायत का मौका नहीं दूंगा। बस जो गलती होगी, एक बार मन्ने माफ कर दे बाबू। ठीक है बेटा, इतनी समझ आ गई तो ना, बहुत बड़ी बात है। ठीक है बेटी।